का लिख दे रहे परमात्मा? आज अइसे मोर से का गलती होय रहिसे विधाता? मैं काकर किस्मत के रोटी ला नंगारे हों परमात्मा? आज भरे उमर में मोर पति मोला छोड़ के चल दिस विधाता। आज मोर कोरा में छोटे से ननद अउ छोटे से देवर आज मोर कोरा में खेलत हे भगवान। चाहे बेटा कहा, चाहे बेटी कहा, ओही मन ला देख के ए गांव में जियत हों परमात्मा। हे विधाता, आज मोर कोई नइ हे भगवान। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नइ भाए मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नइ भाए मोला सोना चांदी महल अटारी। बाबू, ए बाबू। का होगे भौजी गंगा? बाबू। हाँ भौजी। हमर घर लइका मन बिहन्ना के स्कूल गे हवे बाबू। अतिक जन होगे, मोर लइका मन घर में नइ आहे बाबू। भौजी गंगा। हाँ बाबू। ते लइका मन के बात करेस ना? हाँ बाबू। वइसे भी तो मैं जानथों भौजी, काबर एतिक गरीबी ला झेल के तोर देवर बाबू अउ नोनी ला पढ़ात हस। अउ जब तक वो दुनों के खाना नइ खवास ना भौजी, तब तक ते खाना नइ खास मोर मयारू भौजी। बाबू। हाँ भौजी। हमर घर लइका मन ला कहूँ स्कूल डहन देखे होबे ते जल्दी बुला के ले आते बाबू। ठीक हे भौजी गंगा, ते घर ती जा, मैं अभी लइका मन ला जल्दी भेज देथों मोर मयारू भौजी। जल्दी जा बाबू। ठीक हे भौजी। भैया, हमला बड़ जोर से भूख लगत हवे। जानू दुकान ले का जानू निकला गा। चंदा, ते तो जानथस न बहिनी, मोर करा पइसा नइ रहय तेला। वाह भैया, रोज के स्कूल आथन, तभो ले एक पइसा धर के नइ आस गा। देख नोनी, आज तेहा भाभी माँ ला पहिली आवाज देके चिल्लाबे ना, तोला काली जुवार स्कूल में गुपचुप खवाहूँ चंदा। भैया, ते मोला गुपचुप खवाहूँ कहथस, त मैं माँ ला चिल्लाए बर तैयार हवों गा। ते माँ ला अब्बड़ डराथस, ए घर के दुवारी म खड़े रह, मैं भाभी माँ ल जल्दी बुलाथों मोर भैया। हाँ मोर बहिनी। माँ, भाभी माँ घर में हवस का या? नोनी। हाँ माँ। कस नोनी? हाँ माँ। ते के झन दिखत हस नोनी? अउ बाबू कहाँ हे नोनी? माँ, भैया तोला अब्बड़ डराथे, ओकरे कारण घर के दुवारी म खड़े हवे माँ। बाबू। हाँ माँ। कस बाबू, मैं तोला पूछथों बाबू, ते अतिक बड़ बाढ़ गे हवस बाबू, तिहाँ ले तोला थोड़को समय के ख्याल ह नइ हे बाबू। भाभी माँ। हाँ बाबू। आज के बात ला तोला बताहूँ ना, त तेहा बहुत खुश हो जाबे माँ। बाबू, आज अइसे का बात होगे हवे बाबू? आज मेहा हमर गांव के स्कूल में प्रथम नंबर से पास हो गे हों माँ। बाबू, मोला बहुत दिन के बाद बहुत बड़े खुशी के बात सुनाए हव बाबू। नोनी। हाँ, माँ। अउ ते ह नोनी? माँ, भैया ह पास होइस, तइसे महूँ ह पास हो गे हवों माँ। नोनी। हाँ, माँ। आज मोला बहुत दिन के बाद बहुत बड़े खुशी के बात सुनाए हव नोनी। माँ, तेहा का खुशी के बात सुनाहूँ कथस माँ? हमन ला खुशी कब होतिस या? जब आज के दिन मोर बड़े भैया जिंदा रहतिस। ननपन के भी माँ के मया ला नइ जानेंव माँ। नइ जानेस बेटी। बाबूजी के दुलार ला नइ पाएंव माँ। नइ पाएस मोर गुड़िया। भैया कहाँ, चाहे भाभी माँ कहाँ, तिही च तो हवस ना माँ। माँ, ते मोला अउ भैया ला अपन आँखी ले कभू दुरिहा झन। नहीं मोर बेटा। ये ते कइसे गोठियाथस नोनी? हाँ माँ। बेटी कहाँ, चाहे बेटा कहाँ, तुही मन ला तो देख के ए गाँव में जियत हवों नोनी। भाभी माँ। हाँ बाबू। तेह कतिक दिन ले एके झन कमा कमा के हमन दोनों झन भाई बहिनी ला पढ़ात रबे माँ। मैं तो कथों माँ, आज के बाद पढ़ाई लिखाई ला बंद करतेन अउ काकरो बनी में जातेन कहिथों माँ। बेटा, ते जतिक पढ़बे, ततिक मैं पढ़ाहूँ बेटा। पढ़े बर मना मत कर मोर हीरा। तेह मोला पढ़ाहूँ कथस माँ। हाँ बेटा। अब मैं गांव के स्कूल में नइ पढ़ों माँ। बेटा, ते गांव में नइ पढ़बे, त ते कहाँ जाबे मोर लइका? अब मैं हा आगे के पढ़ाई करे बर रायपुर शहर जाहूँ माँ। बेटा, रायपुर शहर पढ़े बर जाहूँ कहिथस गा? जा बेटा, पढ़ लिख के छोटे मोटे नौकरी कर लेबे, ते हमर गरीबी सुधर जाही मोर बेटा। हाँ माँ, हाँ चंदा। रायपुर शहर में पहुँचबे, तन हमन मन बर चिट्ठी लिख के भेज देबे मोर भैया। देख मोर बहिनी, मैं रायपुर शहर जाहूँ, उहाँ ले चिट्ठी लिख के भेजहूँ। भाभी माँ ला पढ़ के सुना देबे, माँ ह कति खुश हो जाही चंदा। हाँ भैया। बेटा। हाँ माँ। आज ते हमन ला छोड़ के पढ़े बर रायपुर शहर जावत हवस बेटा। बड़े बड़े सियान मन कहिथे बेटा, घर ले निकलिस ते करिया टीका लगा के निकलिस कहिथे मोर बेटा। हाँ माँ। आज मैं अभागिन अपन आँखी के काजर के टीका ला तोर में लगा देथों मोर बेटा। लागी झन काकरो नजर रे मयारू हीरा मोर। तोला लागे झन काकरो रे मयारू हीरा मोर। तोला लागे झन काकरो नजर। छिन छिन बाढ़े तोर उमरिया, छिन छिन बाढ़े तोर उमरिया, मोरे राजा वीरा, मोरे हीरा बेटा, झन काकरो नजरिया, लागे झन बेटा, काकरो मोला छोड़ के जा ना बेटा। लागे झन काकरो। ठीक है चंदा, माँ के ख्याल रखबे बहिनी। टाटा चंदा। बेटा। लागे झन काकरो नजरिया। मत रो माँ, आज मोर भैया ह पढ़ाई करे बर रायपुर शहर चल दिस माँ। हाँ बेटा। भगवान करही ते जरूर मोर भैया ला छोटे मोटे नौकरी मिल जाही माँ। मिल जाही बेटी। 9 बजत हवे माँ, जल्दी से खाना ल खाहूँ, ओकर बाद स्कूल चले जाहूँ या। चल मोर गुड़िया। चल माँ। हट, अच्छा वही का। मोला कइसे लगत हे तेल में? मोला अभी 17 महीना हो गे। पेट के इलाज करवात हूँ, पेट बाढ़ते जात हे, बाढ़ते जात। एक दिन बइगा ल कथों, "कइसे बइगा, मोर पेट कइसे नंगत बाढ़त हे?" अइसे कथों। तब बइगा कथे, "अरे बाबू, तोर पेट में तीन ठन कुतिया पिला हे।" कुतिया पिला के नाव सुन के रबाक ले चपके हँव 108 अउ सीधा चल जाऊँ बालोद। मोटर ले लकर धकर उतरे हँव अउ दवाखाना में खुसरे हँव। उहाँ दू झन मैडम निकलत रहय, मोला देख के लजा गे। मोला कथे, "ये टूरा ए के टूरी ए?" अइसे कथे। मैं कथों, "महूँ ल ठसा नइ परत हे मैडम, मैं का हों ते।" अंधरी मन मोर मेसा ल नइ देखतिन। "टूरा, टूरा," अइसे केहेंव, "त क्यों, किस लिए आए हो?" अइसे। मैं केहेंव, "मेरे आगू डहान को देखो," अइसे केहेंव। पेट ला देखिन तहन वहू मन लस खा, "चल, चल," अइसे कहिके भीतरी में लेगे अउ टेबल में सुत जा अइसे कथे। महूँ पीरा के मारे अंदर रहूं, लकर धकर भी गेंव, तनिया देंव। अब मन में सोचत हों, "एमन मोला कइसे करही भगवान?" त भीतरी डहन ले अतिक लंबा लंबा धर के निकलिन तलवार। "तो ये तलवार में मेरे को कैसे करोगे मैडम?" अइसे। "नहीं, तेरे को दो फांकी पोई लेंगे।" ओतिक ला सुनेंव, अब उहाँ ले उठ के तो जब भागत आत हों, इहिंचे के बीच तरिया म गिरे हों पट ले। तुम नहीं जानो मैं कौन आदमी हूँ, मैं काकर आदमी हूँ। अरे मोला कहत लगे दीनदयाल चौधरी के मुनीम हों तो मैं, अब मोला जाके दुकान, काबर मैं इतना पढ़े हों, इतना पढ़े हों, मोर लिखई के मारे पढ़े ल नहीं आय। अउ हमर सेठ ओला पढ़े बर आथे त लिखे बर नहीं आय, दोनों के दोनों या पट्टी पर। त का अइसने थोड़ी जाहूँ जुच्छा गीत, तेकर ले गीत गान दे। अरे देखा ना वो केवटी, आ तोरे पर्रा ला थोरकी, हमला देखन दे न उघार के। वाह रे भुंजनिया, अब बजनिया हो, अच्छा घुमा देबे हमन। अका का मछरी धरे हस तैं हा, मोला लेवन दे नन मार के। कका मछरी धरे हस तैं हा, मोला लेवन दे नन मार के। ये देखा ना वो केवटी, तोर पर्रा ला थोरकिन। ये देखा ना वो केवटी, तोर पर्रा ला थोरकिन। मोला देखन दे न उघार के। कका मछरी धरे हस तैं हा, मोला लेवन दे नन मार के। नमस्कार सेठ जी, नमस्कार। मुंह नहीं बटवा, नमस्कार, नमस्कार, नमस्कार नहीं। आज तो फुदक फुदक के नाच रहे हो तेल लगा के। बड़ी खुशी के बात है बेटवा। कैसे? मोहन जी। हाँ। अरे खद्दर की लंगोटी, चांदी की पिकदान। पिकदान। हरे कृष्ण हरे राम, सौ में से बेईमान। फिर भी ये भारत देश महान। महान। मोहन जी। हाँ जी। ए बिटवा मोदी बोलत आनी हो। क्या? अरे मेरे प्यारे भाइयों, अरे मेरे प्यारे भाइयों। ए, घेरे मेरे वही वही ला। अब ये मन ला कोन मोर दादा कही? Sorry, sorry. प्यारे बहनों, मैं विदेश से काला धन लाऊंगा। लाऊंगा। ना कुछ खाऊंगा, ना किसी को कुछ खाने दूंगा। तेल लगा के। ऐसा बार बार बेटवा मोदी बोलत हे नी हो। हाँ। मरदवा मुनीम जी। हाँ जी। हम तनिक बेटवा मोदी से पूछना चाहत रहे हैं। क्या? ना कुछ खाएगा। खाएगा। ना ही किसी को कुछ खाने देगा। देगा। तो ये घर घर में शौचालय को काहे को बनवाएगा? ओकर ले डब्बा धर के तरिया के पार हप रहे। मुनीम बेटवा। हाँ। ये सब बताने को है बेटवा। कैसे? आज की ये दुनिया बेईमानी की दुनिया है मुनीम। सो तो है सेठ जी। मुनीम जी। हाँ जी। जो ईमानदारी का धंधा करत हे नी हो, हाँ। हाथ में कटोरा लेकर गलियों में भीख मांगत हे नी। तेल लगा के। हाँ मुनीम। हाँ। जा देखा हो। हाँ। जो बेईमानी की धंधा करत हे मुनीम, घर बैठे दूध रोटी खावत रहे हैं। प्याज काट के। मुनीम जी। हाँ जी। मन्नो दादा परदादा हमारों को बता गए हो नी। क्या? 100 ईमानदार के मरने के बाद में हाँ। हमार को मिलावट करके पैदा कियो है। हाँ। तो हम बेईमानी काहे को न करिहैं? अरे तब तो आज से हम चावल में कंकड़ मिला देंगे। अरे गुड़ में मिट्टी मिलाइयो मुनीम। और मिर्ची की पाउडर में ईंटे के चूरे डाल देंगे। हल्दी में पीला मिट्टी मिलाइयो। ताकि धन का वर्षा होते रहेगा। तेल लगा के मुनीम। हाँ। ओ मुनीम, ये सारी गाँव वाले से कह दियो। क्या? अरे सब्जी में डाले हरी हरी खुशबूदार धनिया को। धनिया को। और बेईमानी की चाल देखा। हाँ। तो हमार जैसन दीनदयाल बनिया को। अरे धनिया को डालो तराजू में। आई हो। और दरवाजा को उघार दो बाजू में। हेलो। कौन कौन का का ले गे हे? मेरे को चेक इन करने दो, चेक इन। हैं? मोला त पढ़े ब आथे त लिखे बर नहीं आए, नहीं लिखे ब आथे पढ़े बर नहीं आए, त मैं कते कर ला चेक इन करूं? अंदाजी बतान दे। धरमोतिन बाई, 1.5 रुपया के भांटा खुला। कुमारी बसंती, 3 रुपया के तीनी लाड़ू। अये मुनीम। या, हाय, हाय। ये दई। मार डाला रे। कैसे मुनीम? हाँ? दिन के दिन अब्बड़ स्मार्ट दिखथस। काय हे? बने बने चिकन चिकन खवई पियई चलत हे ना। अब कैसे मुनीम? दिन के दिन तो पेट ह कइसन बाढ़ गे हे। हाँ, त तुमन ला इतना दिखथे, इतना नहीं दिखे? सुने तस मुनीम, मैं तो कहीं थोड़ा फिदा हूँ। का में? मैं तो नानचुन मेसा म फिदा हूँ यार। ऐसे? हाँ। वो का हे, नया डिजाइन के पुराना कटिंग करवाओ ना। ऐसे? का? संभाल ले बात। हाँ। चल नाम बता। तुम्हारा क्या नाम है? रानी। भर रे पानी। भरा गे पानी। यही पाय के पातर पातर चढ़ाथे जवानी। ऐसे? लिखन दे। रा में छोटे उ के मात्रा रानी। का लेबे? 1 किलो फली तेल। 1 किलो फली तेल। 2 किलो रहर दाल। 2 लीटर रहर दाल। 3 किलो आटा। तीन पैली भांटा। 4 किलो शक्कर। 4 किलो टक्कर। 5 किलो चाय पत्ती दे। 5 किलो चाय पत्ती। कैसे? काई? 4 किलो शक्कर में 5 किलो चाय पत्ती ल डारबे, मरबे, मांजबे। आई, हमर घर सगा भैया ही। का सगा? आई, मोला देखे बर आवत ही। तोर बिहाव नहीं होय? हाँ, हाँ। अउ लोग लइका? तो कहिला, कितनी लगे? सही में नहीं होय? तो दिखत नहीं है। अरे हाँ, नंबर प्लेट नहीं आहे काते। त ते कहाँ रथस? राजनांदगांव। कते चौक? बाजार चौक। गली नंबर? 15। Plot number? 111। तू भी सच ले बताथे, मोबाइल नंबर घलो बता दे। अउ का लेबे हो? मोला ना मुनीम। हाँ? मोला ना। हाँ? 13 अंडा दे। सेठ जी, सेठ जी। का हो मर्दवा मुनीम जी? अरे, हमरा दुकनवा मा टूरी आई है, टूरी। मारो दुकनवा मा? टूरी आई है। ए टूरी का होत हे नी हो? हैं? ए टूरी का होत रही हैं? हाँ बेटवा। हैं, टूरी नहीं जाने? कैसे बता? हाँ, मोटियारी टूरी आई है। अरे मर्दवा मुनीम जी। ओए। ए मोटियारी टूरी का होत रही है? का होत नहीं हो? ये कहीं ला नहीं जाने, पूजो रे साले ला रे। ओ मुनीम बेटवा। चलो इधर आइयो। क्या? ए पूजो का होत नहीं हो? आरती पूजा, आरती पूजा। स्वागत होत नहीं हो। आप कहाँ के रहने वाले हो? अरे मर्दवा मुनीम जी, हम तो उत्तर प्रदेशिया है। तभी तो छत्तीसगढ़ी भाषा नहीं समझ पा रहे हो, तेल लगा के। तुम्हारो को तनिक समझा समझा के बताई दियो। अब मैं मला हाँ बेटवा। कैसे बता, कैसे बता? हाँ, ये देखात हों। ये बैठे हैं, इनको क्या बोलते हैं? मुनीम बेटवा। हाँ। जा देखत हनी हो। हाँ। हमार देशवा मा छोकरा बोलत है। छोकरा? हाँ बेटवा। और इनको क्या बोलते हैं? नौजवान छोकरिया बोलत हनी हो। हाँ, दुकानवा में नौजवान छोकरिया आई है। थारो को काय मांगत हनी हो? अरे, वो छोकरिया तो 13 अंडा मांग रही है, सेठ जी। तो निकाल कर दे दियो ना बेटवा, निकाल कर दे दियो। तो दुकान में उतना नहीं है तो मैं कहाँ से दूँ? अरे मर्दवा मुनीम जी। हाँ? मारो को ये बताई दियो। क्या? मनो दुकानवा मा अंडा कितनो है? बहुत सारे थे, खत्म हो गया, मात्र 11 बाकी अभी। तो का घबरात हनी हो? हाँ। अरे थारो पास में दो अंडा है बेवकूफ, निकाल कर दे दियो। हो 11, 12, ये 13। ये हुई ना बात। बात कहाँ के? छोटी छोटी बातों को पूछत है बेटवा। रानी, ये लो। ये दो। अब कहाँ मिलेंगे? गोलगप्पे। क्या खाएंगी? गुपचुप। चुप्पे चुप। चुप्पे चुप। Bye. Bye. I love you. Same to you. वाह, दिल झार लग गए। ओ मुनीम बेटवा। हाँ? ओ मुनीम बेटवा। ये छोकरिया कहाँ से आवत हनी हो? ये कोचेरा से आई है। बहुत अच्छा अच्छा मीठी मीठी बोलत हनी बेटवा। आधा दुकान तो वही अकेली खाली कर डाली। क्या? हाँ? तो आज का दिन दुकान बंद कर दियो। और कल सुबह दुकान खोलेंगे। तेल लगाई के मुनीम। चलो चलते हैं। चलियो बेटवा। पिंजरा ले बोले मैना। सुन ले ना मोर मैना। जिनगी के नइये रे ठिकाना, नहीं बताना, आना ले आना, कहाँ जाना।